कम से कम पुलिस डिपार्टमेंट ऐसा डिपार्टमेंट है जिसमें लाइफ, लिबर्टी, प्रॉपर्टी की हिफाजत की जिम्मेदारी होती है, सिपाही से लेकर आईजी तक, तो उनको जॉब नहीं मिलनी चाहिए। तो बाकी जो कैंसिल हो जाते हैं केसेस या कॉल्स हो जाते हैं, तो बी या सी हो जाते हैं, तो बिल्कुल वो तो तफ्तीश के अंदर पुलिस भी उनको बेगुनाह कर देती है, तो दे हैव अ राइट to actually apply for the job, and if they get shortlisted they should be given the offer letter। जैसे आप हुई है एसएसपी साहब से और वहाँ पर जो लोकल हमारे ऑफिसर्स हैं उनसे भी मेरी बात हुई है, एंड आई एम वेरी होपफुल, ऑल्दो इट्स अ वेरी ब्लाइंड काइंड ऑफ केस, लेकिन कुछ क्लूज ऐसे ज़रूर हैं जिसको हम अगर डिग करें और मेहनत करें तो वी विल इंशाल्लाह गेट टू द रूट। हाँ इंशाल्लाह उसमें काफ़ी हमने पेशरफ कर ली है और उम्मीद है कि आपको बहुत जल्द खुशखबरी देंगे। यही साहब नसरुल्लाह गरानी हमेशा जेके जागीरदारनि सरदारनि कामयाबी थी। छा 2.5 सालनि खां वधीक अरसे खां प्रिया कुमारी जेका अगवा थियल आहे या गुम थियल आहे, छा उनजी बि सिंधु का उमेद करे त तव्हां ॿिन्ही ऑफिसरनि जे टाइम पीरियड में उहा बाज़ियाब थींदी? इंशाल्लाह इंशाल्लाह उन ते बि असां कमु कयो आहे, उन में बि पेशरफ़ आहे इंशाल्लाह ताला, इहा बि तव्हांखे ख़ुशख़बरी ॾींदासीं। ऐं ॾिसो कचे जी ॻाल्हि निकिती त कचे में जेसिताईं असां नई स्ट्रेटेजी सां न वेंदासीं न, तेसिताईं हे जेके लोफर आहिनि, इहे बदमाश जेके आहिनि, इहे न मुड़ंदा। त असां हिन में हिकिड़ा पंहिंजा टावर्स रहंदा आहिनि, नई टेक्नोलॉजी आहे, बिल्कुलु कंहिंखे ख़बर बि न पवंदी, ऐं असांजा पंहिंजा ड्रोन्स असां ख़रीद कया आहिनि जेके अहिड़ा प्रिसिशन स्ट्राइक कंदा आहिनि, सर्जिकल। त इंशाल्लाह तव्हां ॾिसंदव त थोरनि ई ॾींहंनि में हिते सर्जिकल स्ट्राइक लोफरनि ते। सरदार या जागीरदार आहिनि, छा उन्हनि जेकॾहिं साबित थिए थो, छा उनखे गिरफ़्तार कंदी पुलिस? बिल्कुलु ॾिसो हिन में को शक न रखो पंहिंजे ज़हन में, त अगरि कोई बि हिकिड़े माण्हू खे मारण जे इरादे सां फायर करे थो, अलाह साईं हुनखे ज़िंदगी ॾिनी आहे ऐं हयाती ॾींदुसि बि साईं, असांजी दुआऊं सां गॾु आहिनि जल्द सिहतयाब थियण लाइ, त उनखे बिल्कुलु न बख़्शंदासीं, भले केरु बि हुजे, भले वॾेरो हुजे या कोई अहिड़ो माण्हू जेको न दुश्मनी कंदो हुजे, त इंशाल्लाह ताला तव्हांजे साम्हूं सभु के लिए अगवा 2.7 एंटी एयरक्राफ्ट गन जो हैं वो इंस्पेक्शन स्टेज पर हैं, और मेरे ख्याल में जो मुझे पता है वो महीने के अंदर हमें मुहैया की जाएंगी। यही साहब जीअं वहाँ गैंग होते हैं इम्प्यूनिटी से सब काम करते हैं, जब इनको कोई पकड़ता नहीं है तो इंशाल्लाह एक दो गैंग होंगे ना गिरफ्तार, तो ये ठीक हो जाएंगे।